हेलो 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 वाह बड़ा ही सुंदर उधर से बिरहा आप लोगन के सुने के मिलल। ई बात भैया सच्चाई हो कि जे जैसन करी ओकरा के वैसन फल मिलेला। कर्तव्य के अनुसार ही भगवान फल देवे के भी काम करेलन। बड़ा बढ़िया बढ़िया गीत भी आप लोगन के सुने के मिलल, बड़ा बढ़िया बिरहा भी आप लोग सुन लीन। अब धीरे धीरे ठंडी भी बड़ा चरम सीमा पर बढ़ रहल बा, लेकिन जितना भी लोग आप लोग बैठल बानी बहुत बहुत सम्मान और स्वागत हो। और बहुत बहुत सम्मान है बुल्लू मस्ताना जी का, जो हमारे क्षेत्र में हमारे गांव घर में आप आए हुए हैं। बड़ा सुंदर बिरहा आप लोग उधर से सुन लीन, लेकिन गौर करियन बड़ा ही सुंदर गीत के संकेत मास्टर करत हुआ। देखा कहल गेल कि पति और पत्नी का जीवन बड़ा ही अनमोल होता है। और मस्ताना जी बड़ा बढ़िया बात कलन हो। यह सोच भी होके के चाहिए, समझदारी भी होके के चाहिए कि मेहरारू आपन कैसनो होखे, लेकिन आपन तो हमेशा आपन होले। लेकिन कुछ आदमी ऐसन बेहुवन की कुल जान के भी अनजान बने के कोशिश करेलन। लेकिन चाहे कुछ भी होके, आपन आदमी हो चाहे आपन मेहरारू, वक्त अइला पर उहे काम अइहन। हाई बाहर के तो खाली बस दिखावटी एगो चलेला, दिखावटी के बल पर आदमी कितना दिन ने चली। दिखाई कोनो दुल्ही अपना दुल्हा से कह रहल बे कि ए जे हमरा के छोड़ कर के रहुआ हमेशा परदेश में जाके रही ले, लेकिन आपके बिना हमार घरे हाल का होता। जब भी फोन लगाई ले तो हमरा से कहेला कि आ जाइब कल आइब, कह करके बात के तू टाल देला। दुल्हा कहतरन कि रानी चिंता मत कर, आज न तो कल हम घरे जरूर आई। दुल्हन बता रहल बे, देखा कितना सहनशीलता ओ औरत के अंदर भरल बा। बड़ा प्यार से अपना दुल्हा से मोबाइल पर कह रहल बे। कहे का मास्टर, इहे बता रहल बे कि जी हमार बात सुनी। एक साल से आज कल, एक साल से आज कल कैले बानी जी। कौना बात के ईर्खा रउआ धैले बानी जी। एक साल से आज कल कैले बानी जी। कौना बात के ईर्खा रउआ धैले बान जी। दिवाली दशहरा बिता दिहनी बहारा। दिवाली दशहरा बिता दिहनी बहारा। आशाओं के होली
कमा के राजा